लाल बटन पे क्लिक करके चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही घंटी वाले बटन को दबा दें ताकि आप हमारा वीडियो सबसे पहले देख सकें। सस्ते दामों में भोजपुरी के ऑडियो वीडियो बनाने के लिए तथा गाना खरीदने के लिए संपर्क करें। धन्यवाद। नमस्कार भैया लोग, रोज सबके स्वागत बार और पसंदीदा चैनल भोजपुरी एंटरटेनमेंट पर। तो आगे बढ़ने लिखे कोई जबरदस्त न्यूज़ तो चलिए वीडियो के कर दिन लाइक और चैनल के अभी तक नहीं के लिए सब्सक्राइब तो कर ली सब्सक्राइब। जी भैया, ये न्यूज़ भाई चिंटू पांडे जी के लेकर के बा और इनका जो एक फिल्म रहे भैया जेकर नाम रहे पंचाली, वो फिल्म के शूटिंग खत्म हो गई बा और कुछ दिन पहले ही फिल्म के शूटिंग स्टार्ट भइल रहे। वो लोग के आज हम फिल्म के बारे में बहुत कुछ बताए, तो वो लोग वीडियो के पूरा देखेंगे। सबसे पहले वो लोग के बता दी भैया कि जो फिल्म बा पंचाली, ई फिल्म में हम चिंटू पांडे जी के साथ दूगो हीरोइन हमन। पहला के नाम बा मोहिनी घोष और दूसरा के नाम बा कनक पांडे। साथ में वो लोग के बता दी भैया और एक हीरो भी हवन ई फिल्म में जेकर नाम बा रवि भाई। और ई फिल्म के जो हवन डायरेक्टर हुवन, निर्माता हुवन, उनका नाम बा राजकुमार पांडे जी, जो चिंटू पांडे जी के पिताजी हवन और वो भोजपुरी में बहुत सारा हिट फिल्म दे चुकल बानी। और ऐसे ही भोजपुरी में ये फिल्म बा भैया पंचाली एक बेहद ही मतलब खूबसूरत मूवी बा। और ये मूवी के स्टोरी आज तक जितना भी फिल्म बनल बा सब फिल्म से हट के बा और उम्मीद कल जा रहा बा कि फिल्म बहुत जल्दी मतलब बहुत हिट हुई है। काहे कि अभी तो वैसे तो फिल्म के शूटिंग खत्म हो भइल बा भैया, अभी कोई फिल्म के ट्रेलर नहीं आइल बा, ना कि पोस्टर आइल बा, अभी फिल्म के कुछ भी ना आइल बा, बस नाम आइल बा कि पंचाली फिल्म के शूटिंग हो गई बा खत्म। तो उम्मीद बा कि बहुत जल्दी फिल्म के ट्रेलर वो लोग के देखे के मिल जाए। काहे कि अभी तो ये फिल्म के शूटिंग खत्म होइल बा, अभी फिल्म के डबिंग स्टार्ट हुई, डबिंग के बाद ट्रेलर आए। जी भैया, अभी तो फिल्म के डबिंग स्टार्ट नहीं भइल बा, अभी फिल्म के डबिंग स्टार्ट हुई, डबिंग के बाद ये फिल्म के ट्रेलर देखे के मिली, और बाद फिल्म रिलीज हुई। यानी अभी फिल्म रिलीज हुए में तनी टाइम लागी, फिर भी फिल्म के भैया ये लुक देख सकतानी, जितना भी शूटिंग पिक्स बा वो लोग के दिखावतानी कि कितना ये फिल्म कितना बढ़िया बनल बा। उम्मीद बा कि फिल्म बहुत बढ़िया बा, काहे कि फिल्म के एक अलग लुक दियल गई बा और फिल्म के नाम भी बिल्कुल एकदम हट के बा। फिल्म के नाम बा पंचाली। जी भैया, पंचाली एक बेहद ही खूबसूरत नाम बा। तो भैया आज के इस वीडियो में बस इतना ही बताए। हमारा उम्मीद बा कि वो लोग के वीडियो अच्छा लगल बा, तो बहुत बहुत धन्यवाद वीडियो के देखे खातिर। बस ऐसे ही प्यार देते रहिए अपन पसंदीदा चैनल भोजपुरी एंटरटेनमेंट के। हम लोग सबसे फिर मिलब अपन दूसरा वीडियो लेके, तब तक खातिर वो लोग अपन ख्याल रखें। बाय बाय, टेक केयर।